आप मन देख सकत हो संगवारी कि ये उही रावण हरे, जेहा फरसागुड़ा में 65-67 साल से मरत हुए आत हे। मारे ए बर जाथे, मारे ए बर जाथे। एला हम हर साल मार के अपन जो बुराई है, अपन अंदर जो छुपे बुराई है, ओला हम दहन करथन। यही कहे जाथे कि रावण दहन एकरे सेती करे जाथे। और वैसे तो काफी सारा लोगन मन कथे कि रावण दहन का करबे बाबू, अपन आप में जो बुराई है ओला दहन कर ले। तो एकरे सेती हम बार-बार अपन बुराई ला निकाले बर हम हर साल जो है साथ में हवे महेंद्र देवांगन जी ह, और बताही ह कि कतेक दिन में ये जो है रावण के जो पुतला है वो तैयार करे गए हैं। हम भैया, नवरात्रि स्टार्ट हुआ ना भैया, जी, जी। उसके 2 दिन बाद से अपन बनाने का कार्यक्रम अच्छा, चालू है। कहाँ ले अभी अपना? कहाँ तो? घोड़ागांव। ओए भैया, घोड़ागांव। आज खिलौना वगैरह सब लेके आए हैं, है ना? हाँ, सब लेके आए हैं, जैसे अभी लगा रहे हैं। चलो, ठीक, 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 ठीक। ये तो भैया मन निकल, यहीं लोकल फरसागुड़ा के हरे, एती भी टमाटर वाला मन के सब। जय जोहार संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के स्वागत है। और आज हमन हा फरसागुड़ा में, और फरसागुड़ा भानपुरी जो है, वो है, जैसे हम बार-बार हम बताथन कि बस्तर से महज 20 किलोमीटर पहली पड़थे, कोंडागांव से आप ला 30-35 के आसपास में पड़ही। और जो है हम आज रावण दहन है, तो रावण दहन के आज आप ला दिखाबो जो पूरा कार्यक्रम रही ओला, अउ आज आप मन ला मिलाबो कि जोन बनाए है रावण ला तैयार करे है ओकर मन से मिलाबो, समिति के जो अध्यक्ष है ओमन ला मिलाबो, अउ कैसे, कतका दिन ले ये जो रावण है, ओकर जो ढांचा है ओला तैयार करे गे है, अउ बताबो कि अभी भी एक जो कारीगर है वो रावण के जो ओकर सर के पास में खड़े हैं, है ना? तो अभी बात करबो न ओकरो से। और एती भैया मन है समिति के जो सदस्य हरे, समिति के जो अध्यक्ष हरे, पूरा कार्यक्रम के संचालन यहाँ दुर्गा पूजा से लेके गणेश जैसे पूजा होथे, दुर्गा पूजा होथे, सबो चीज में एकर मन के काफी योगदान देखे बर मिलथे। तो आप मन ला मिलाबन भैया मन से। और पहली तो हम जो लगभग 30-40 फीट के यहाँ आप मन ला दिखत होही, जो रावण के जो पुतला है, आप मन ला देखाबो, लगभग 30 से 40 फीट होही। और काफी सुंदर ढंग ले एला सजाए गए है। अभी ओकर मुड़ी के ऊपर में एक चक्र लगत है, तो देखाबोन। वैसे रावण के जो है 10 सिर बताए गए हैं, 10 सिर में चार ठन तो ओला वेद के कारण से कहे हैं। और छह सिर जो है दर्शन के ज्ञाता के कारण से। संगवारी हो, आप मन ला देखाबो, लगभग यहाँ 30 से 40 फीट यहाँ रावण के जो है पुतला बनाए गए है। और ये रावण के जो पुतला है काफी सुंदर ढंग ले सजाए गए। तो ये भैया हरे, एमन हा जो है समिति के कार्यकारी अध्यक्ष, का नाम भैया आप मन के? महेंद्र देवांगन जो है कार्यकारी अध्यक्ष हरे। और आप मन ला देखाबोन, भैया से मिलाबोन, भैया अध्यक्ष है। तो भैया हरे, जो है रावण समिति, कौन से समिति हरे भैया आप मन के? ये नवयुवक समिति है, जी। जो पिछले कई सालों से रावण का यहाँ पे पुतला दहन कर रहे हैं। जी, जी। कहीं ना कहीं मनुष्य के अहंकार का प्रतीक है। तो हर साल अपने अहंकार को कम करते हुए और लोगों के मन में, जी, जी। एक अच्छा भाव आए, ये सोचकर रावण का पुतला दहन यहाँ पे हर वर्ष किया जाता है। जी। अभी जैसे कुछ वर्ष पहले तक हम लोग जोर शोर से करते थे, अब कहीं हम सिर्फ प्रतिनिधित्व करते हैं। जी, जी। और पूरा ये जो हमारे अभी नवयुवक बच्चे हैं, जी, जी, जी। इन लोग का ऊपर अब पूरा प्रभार है, क्योंकि यही आगे की पीढ़ी है, जी, जी। ये लोग आगे अभी लेके जाएंगे। तो पूरा भैया जो है, पूरा श्रेय, जेकर से आप मन ला मिलाबो, ओ मन ला पूरा श्रेय जाथे। कार्यक्रम में पूरा ये जो इसे भैया मन ला देखे हो, एक डांस भी देखे हो गणेश विसर्जन के, आऊ देखाबो आप मन ला। ये भैया मन हा पूरा एकर मन के सहयोग रथे। ये कोषाध्यक्ष भैया हरे, सचिव, ये अध्यक्ष है, ये अध्यक्ष है। और अब भैया मन कहाँ हैं? और हमर जो सर के जो है, सर के सहयोग काफी मिलथे हमला, जो राठौर सर के काफी सहयोग रथे यहाँ। और ये मूर्तिकार महोदय है जो पूरा शेप तैयार करे है एकर, ऐसे बताया जाथे। और लगभग 50-60 साल से चलत हो ये जो परंपरा है, तो लगभग यहाँ 50-60 साल से जो है रावण दहन होत आथे। आप मन ला मार्केट भी सज गए है काफी, मार्केट में भी देखाबो आप मन ला का का मिल सकथे और जानबो एकर बारे में कि यहाँ अउ का कुछ कार्यक्रम होथे लीला वगैरह के रात को। रामलीला होही, रामलीला। अच्छा। तो भैया बतात हे कि रामलीला होही और रामलीला में कोई पाठ कर दो भैया आप मन। अच्छा, नहीं कर। रामायण में जैसे युद्ध होते ना, हाँ, हाँ। जो पूरा जो राम और, हाँ, हाँ। राम और रावण के बीच, अच्छा। मतलब रामलीला यहाँ दिखाया जाता है। अच्छा, तो काफी सुंदर ढंग ले यहाँ होही बोलत हे, तो आप मन ला भी पूरा यहाँ के जो कार्यक्रम है, ओला पूरा देखाबो। और थोड़ा सा हम ला देखाबो नहीं, जो एक पत्ता, कौन से पत्ता है? इसको सोन पान बोलते हैं। सोन पान बोलते हैं। तो इसका क्या विशेषता भी है, बताओ। ये जैसे रावण के सोने का लंका था जो, अच्छा, अच्छा, हाँ। तो वहाँ तो जब युद्ध के दौरान, जब वहाँ खत्म हुआ तो जो वानर सेना गई थी, उनको भी वहाँ से सब चीज़ क्या लेके आए? हाँ, हाँ। ये वहाँ के सोने के प्रतीक के रूप में इसको, जैसे यहाँ पे लंका दहन, रावण का दहन होगा, कि जो भी यहाँ लोग हैं सब इस पे लूट मचाना शुरू करेंगे। अच्छा, अच्छा। कहीं ना कहीं इसका पर्स में। हाँ, हाँ। तोड़ के भी रखते हैं, जहाँ आपका पैसा है लॉकर में। अच्छा। ये उस टाइप का है। ये सोन पान। सोन पान। अच्छा, जो दहन कैसे होही, त एती आप मन ला देखाबो, रॉकेट लगे हुए हैं, तो रॉकेट ला आप ला देखाबो। रॉकेट के थ्रू यहाँ तार भी लगाए गए हैं, तो ये रॉकेट है और रॉकेट ये जो है तार के थ्रू ये सीधा जाही और सीधा जाके जो है, जो नाभि म जाके का होही, ओमा पेट्रोल डलाए का। तो काफ़ी सुंदर ढंग ले, मतलब, जो ये तरीका जो अपनाए गए हैं, रावण जो है, रावण के पेट में आप मन ला देखे मिलही, ये मेर पेट्रोल डला है। और वही पेट्रोल हा का होही, जो रॉकेट आही, रॉकेट डायरेक्ट का करही, छेद करही और रावण दहन फिर चालू हो जाही। तो मार्केट तक, मार्केट देखाबो आप मन ला, मार्केट भी काफ़ी जो है सजे बर लग गए हैं। तो संगवारी हो, यहाँ आप मन ला देखाबो कि मार्केट काफ़ी सज गए हैं और मार्केट लगे हुए हैं। मार्केट में सब साग भाजी वाला, फिर खिलौना वाला, अपन देख सकथो, ये खिलौना वाला जो है। कहाँ ले आओ भैया आप मन? कहाँ रथो? घोड़ागांव। तो ये भैया मन घोड़ागांव रथे। खिलौना वगैरह लाहे लइका मन बर, आप मन ला खिलौना मिल जाही। अभी तो मार्केट सजे के सज जाही, तो हम शाम को फिर आबो और एक बार फिर दिखाबो आप मन ला पूरा यहाँ के जो व्यू है ओला। और ये अंकल हवे, फल वाला अंकल है, तो वो भी आज खिलौना वगैरह सब लेके आए हैं, है ना? हाँ, सब ले, ठीक, ठीक, ठीक। ये तो भैया मन निकलत हे अभी विसर्जन के लिए। जय श्री राम। और ये भैया मन भी है, कहाँ ले आओ भैया आप मन? फरसा, यहीं लोकल फरसागुड़ा के हरे। एती भी टमाटर वाला मन के सब मार्केट लगे हैं। फ्रूट्स वाला मन आप मन देख पाहू, काफ़ी जो मार्केट है वो लग गए हैं। तो ये भैया मन भी आए, कहाँ ले आओ भैया आप मन? लोकल यहीं वाले हो, लोकल फरसागुड़ा वाले? तो ये मन भी आए, का लगाथो भैया आप मन? फैंसी दुकान। तो एकर मन के जो है, आप मन ला मिलही एती टाप, बाल्टी, झमेला, ये सब, बाजार काफ़ी लगे हुए हैं। तो एती आप मन ला खाए पिए के भी सामान मिल जाही, एती थोड़ा फैंसी दुकान भी सज गए हैं और एती आप मन ला पूरा खाए पिए के सामान मिल जाही। कहाँ रथो आप मन? फरसागुड़ा के लोकल। यहाँ भी आप मन ला पूरा, अभी तो वैसे मार्केट सजत है, तो जब हम हो जाही पूरा, जब इवनिंग आबो तो इवनिंग आप मन ला दिखाबो। ये तरफ भी आप मन ला होटल वगैरह जो है स्टार्ट होत हे। आप मन देख सकत हो संगवारी कि ये वही रावण हरे, जेहा फरसागुड़ा में 65-67 साल से मरत हुए आत हे। मारे ए बर जाथे, मारे ए बर जाथे एला, काबर कि हम आज पढ़थन तेला काली भुलाई देथन। त एला हम हर साल मार के अपन जो बुराई है, अपन अंदर जो छुपे बुराई है, ओला हम दहन करथन। यही कहे जाथे कि रावण दहन एकरे सेती करे जाथे। और वैसे तो काफी सारा लोगन मन कथे कि रावण दहन का करबे बाबू, अपन आप में जो बुराई है ओला दहन कर ले। तो एकरे सेती हम बार बार अपन बुराई ला निकाले बर हम हर साल जो है असत्य पे सत्य के जो विजय है ओला हम दहन करथन। और साथ में महेंद्र देवांगन जी हैं और बताही है कि कतेक दिन में ये जो है रावण के जो पुतला है वो तैयार करे गए हैं। भैया, नवरात्रि स्टार्ट होना है, उसके 2 दिन बाद से अपन बनाने का कार्यक्रम इधर चालू है। तो 2 दिन जस्ट बाद ही, मतलब, नवरात्रि जैसे स्टार्ट हुई तो नवरात्रि 2 दिन